আপনার ভাষা সংস্কৃতি লিপি আর ধর্ম মেড়ি লেখান আমার অস্তিত্ব হচাবা নোয়া কথা দয় মেন লেদা সন্থাল সমাজ রেন মহান সাহিত্যকার আর সামাজিক সাংস্কৃতিক একতারেন প্রতীক গুরু গমকে পণ্ডিত রঘুনাথ মুর্মু গুরু গমকে দ সন্থালি ভাষা লাগি জুদতে অল চিকি লিপি আবিষ্কার কেদা সন্থাল সমাজ উত্থান লাগি জিন্দগি ভর লাগাবে তাহে কিনা নোয়া ভিডিও রে গুরু গমকে জীবন পরিচয় বন বাডায়া উড়িষা রে ময়ূরভঞ্জ জেলা রে ডান্ডবুস আতো রে নন্দলাল মুর্মুয়া ঘরঞ্জ রে পাঁচ মই 1905 হিলো মিটে নাওয়া গিদ্রুয়া জন্ম হইনা উনি গিদ্রুয়া নিতুম দ চুনু মুর্মু কো দহ কেদা থোড়া দিন বাদ গে গিদ্রুয়া নিতুম চুনু মুর্মু খন বাদলা কাতে রঘু মুর্মু কো দহ কেদা 8-9 সাল রে উমর রে আতো খন 3 কিলোমিটার সঙ্গিং গমহারিয়া ইউপি স্কুল রে সাল 1912 রে গিদ্র রঘু মুর্মু কো ভর্তি কিদিয়া স্কুল রে সান্থাল গিদ্র গে ঢের কো তাহে কান রহো ওন্ডে উড়িয়া মাধ্যমতে পড়াই হয়ুক কান থেনা স্কুল রে সানাম হড় গিদ্র লাগি নোয়া দো মারাং সমস্যা তাহে কিনা যতো গিদ্র গে স্কুল রে পড়াই বাকু বুঝাবে কান থেনা ভাষা রে সমস্যা কারণ তে গিদ্র রঘু মুর্মুয়া মনেহ পড়া রে বাং লাগা কান থেনা উনি তো যাওগি ক্লাস ইকে কাতাই দৌড়া গো বাবা উনিয়া সমস্যা কিন বুঝেও কেদা আর কিন উৎসাহিত কেদেয়া গিদ্র রঘু মুর্মু দো যাওগি হুদিসোয়া আলে দো আলেয়া মাতৃভাষা রে চেদা বাকো পড়াবে লিয়া এটা হড়া মাতৃভাষা চেদ লাগি চেদা কো মজবুরে লিয়া ওনা আতো রে কাচার আতো রেন সাওনা মুর্মু হয় পড়াক কান থেনা নুই দো রঘু মুর্মু খয় লটু গি তাহে কিনা আর সিনিয়র ক্লাস রে তাহে কিনা নুই দো যাওগি রঘু মুর্মু পড়া রে মদত আয় কান থাহে না আর বাড়তি মেহনত লাগি এ উৎসাহিতে কান থাহে না গমহারিয়া স্কুল রে পড়াই মুচেট কাতে সাওনা মুর্মু দো আজ রেন সঙ্গে সাও বাড়াদা এমই স্কুল রে ভর্তি এনা সাওনা মুর্মু চালাও কাতে গিদ্র রঘু মুর্মু দো আডি এসকারে বুঝেবে কান থাহে না গো বাবা বাডাই অচো কাতে রঘু মুর্মু হ সাল 1914 রে বাড়াদা স্কুল রে কাছা 3 রে ভর্তি এনা নিনা দিন তে উড়িয়া ভাষা হয় চিট কিদা বাড়াদা দো আতো খন 12 কিলোমিটার সঙ্গিং রে মেনা সঙ্গিং কারণ তে ওড়া খন স্কুল চলা হাজু রে সমস্যা হয় কান থেনা নোয়া সমস্যা নেল তে সনাম গিদ্র রেন গো বাবা দো বাড়াদা সোর রেয়া হড় আতো বানা ডুঙ্গরি রে মি হড়া অত রে হাসা ওড়া কো বেনাও কিদা নোডেগি যতো গিদ্র তাহে কাতে কো পড়া কান থেনা নাওয়া স্কুল নাওয়া সঙ্গে আর নাওয়া মাস্টর তালারে গিদ্র রঘু মুর্মু অসহজে বুঝেবে কান থেনা নোয়া কু ইদি কাতে গে শুরু সাল মজ তে বাই পড়াও দাঁড়িয়েদা নুঙ্কান পরিস্থিতির গে সাল 1912 রে এমই স্কুল রিয়া পড়াই পুরো কিদা লাহাতে পড়া লাগি দো হাই স্কুল রে ভর্তি রিয়া জরুরি তাহে কিনা ওনা সময় রে গোটা ময়ূরভঞ্জ জেলা রে মাত্র মিটে হাই স্কুল গে তাহে কিনা নোয়া হাই স্কুল দো বারিপাদা রে তাহে কিনা ওড়া রিয়া সমস্যা আর আর্থিক তঙ্গি কারণ তে মি সাল হবি ওড়া রে তাহেনে মজবুর না আর স্কুল রে বাই ভর্তি দাঁড়িয়েদা পড়া রে গিদ্রেওয়া লগন নেলতে গো বাবা দো আর্থিক তঙ্গি তাহেন তুলুক গে বারিপাদা স্কুল অফ ময়ূরভঞ্জ হাই স্কুল রেকিন ভর্তি কেদেয়া ওনা সময় রে নোয়া স্কুল দো আডি প্রসিদ্ধ তাহে কিনা হাই স্কুল রে পড়া সময় রেগে গুরু গমকে মহসুস কেদা সাংস্কৃতিক বিরাসত আর পরম্পরা সঙ্গে তে সান্থালি ভাষা লহায় লাগি অলগ লিপি দো আডি জরুর গিয়া নুঙ্কান সমস্যা নেল কাতে গে লিপি রিয়া খোঁজ রে লাগাও না আডি আইমা মেহনত কাতে সাল 1925 রে অলচিকি লিপি আবিষ্কার কেদা গুরু গমকে দো সান্থালি ভাষা লাগি জুদা আর বৈজ্ঞানিক লিপি আবিষ্কার কেদা সাল 1928 রে গুরু গমকে দো মেট্রিক পরীক্ষা সেকেন্ড ডিভিজন তে পাস কেদা গুরু গমকে বাপলা দো জামজোড়া আতো রে দাসমত বাস্কি হপন এরা নেহা বাস্কি সাও হই না সানাম লেকানা সুখ দুঃখ রে ওড়া হর দো গুরু গমকে গড়ওয়াই কান থাই না থোড়া দিন বাদ গে আডি আজকা গে গুরু গমকে আজ দাদা বঙ্গা তালা এনায় লটু হপনে সঙ্গিঞেন খান বাবা দো আডি ভাবনায়না আর যাওগি চিন্তে ভাবনা রে তাহেনা নুঙ্কান পরিস্থিতি রে গুরু গমকে গে ঘরঞ্জ চালাও রেয়া জিম্মেদারি সামড়াও হয়েন তেয়া
लहाते पढ़ा मने दो ताहे कान गया मेनखान आजरे जिम्मेदारी ढेरन कारण ते बाय पढ़ाव दाड़िया कान थाहेना आर ओड़ा रे ताहे कते गी चासा कमी रे लगाओ ना। साल 1929-30 रे थोड़ा समय लगी अप्रेंटिस रिया कमी चित किदा अप्रेंटिस समय रे की स्टेट चीफ इंजीनियर मिस्टर वेलहुडा मिटे ड्राइंग रे गलती जाम किदा आर मशीन रे उना गलती सुधर किदा। नुआ नेलते चीफ इंजीनियर दो अडी खुशी ना अडी उसरा गे नुआ कमी मौजते चित किदा। गुरु गोमके या कमी नेलते मयूरभंज राजा रेन दीवान डॉक्टर पी के सेन होय खुशी ना नुई माध्यम तगे गुरु गोमके दो राजा ठेने नपाम ना। राजा वा मेनते गुरु गोमके दो औद्योगिक प्रशिक्षण हताव लगी कोलकाता श्रीरामपुर गोसबा आर बोलपुर रे अनुबंध आधार तक कोल के दिया। अनुबंध ताहे कना प्रशिक्षण मुचेद कते राजा ठेन 6 महीना हबी नौकरी होयुआ। प्रशिक्षण पूरव कते पूर्णचंद्र औद्योगिक प्रशिक्षण केंद्र बरीपादा रे प्रशिक्षण रिया कमी एहब किदा। जतवा ठीक गी चलाग कान थेना मीद दिन हिलो आजका गे बाबा होय बोंगा तलायना। ओड़ा रे ओड़ा हर आर गिद्रे सिद्धोलाल मतोकिन सारेजना नुकिन एस्कार इके कते ओड़ा खन संगीन बरीपादा रे ताहेन गुरु गोमके दो ठीक बाय बुझेव लेदा। आया समस्या महाराज रेन दीवान डॉक्टर पी के सेने लैया दिया। गुरु गोमके वा घारंज रिया दुख तकलीफ आंजम कते दीवान होय भावना एना। दीवान दो महाराज थेने गलमराव ना आर आतो सोर रे बादाम तड़िया मिडिल स्कूल रे साल 1933 रे औद्योगिक प्रशिक्षक रे गुरु गोमके को नियुक्त की दिया। शिक्षक रूप रे गुरु गोमके आया कमी अडी ईमानदारी और लगन ते पुरवे कान थेना। ईमानदारी और लगन नेलते उनी दो उना स्कूल रन हेडमास्टर को बनाव के दिया। नुआ स्कूल रे बचपन रन गाते सावना मुर्मू है कमी कान थेना। हाई स्कूल रे पढ़ा समय रे गुरु गोमके दो ऑलचिकी लिपि आविष्कार लेदा। नीतो दो उना लिपि दिसम हर कोठेन इदी आर पसनाव रिया जरूरी थे कना। स्कूल रे पढ़ा समय रे बाडाय लेदा जे शैक्षणिक उन्नति कते गे हर हपन आर्थिक उन्नति दो संभव होयुआ। उनी अनुभव केदा सांथाल संगीते ताहेन को माहले मुंडे बीर होड़ आर एमान तेन को जतिवा समस्या दो मिग गया। नुकुआ भाषा और संस्कृति हों सांथाल साव मिले कना। गुरु गमके दो नुको जतो जति जुमित को रिया ए कुरुमुटु केदा। ऑलचिकी लिपि दिसम हर ठेन इदी कते प्रचार प्रसार रे एहब किदा। नुआ कमी रे स्कूल रन मारी गाते हों को गड़ो एना। आतो आतो रे चलाव कते ऑलचिकी लिपि हर को उदुआ कोआ। गुरु गोमकेया कमी दो नोंडे गे बांग मुचेद लेना। स्कूल रे कमी साव तेगे साल 1938 रे काठ रिया छापा मशीने तैयार किदा। नुआ मशीन रिया अक्षर दो सीसा ते बनाव कान थेना आर बाकी दो काठ ते। नुआ दो ती ते चला वाला मशीन थे कना आर अडी मौज ते छपा कान थेना। गुरु गोमके दो आया सनाम कमी अडी ईमानदारी ते पूरवे कान थेना। मेनखान हिस्के आर जलन हर हों अडी आयमा को थे कना। मी बार हर दो स्कूल रन सुप्रिटेंडेंट ठेन को शिकायत किदा पंडित रघुनाथ मुर्मू दो एकेन ऑलचिकी लिपि रिया प्रचार आर आया समाज रिया कमी रेगे लगावे थे कना। स्कूल रिया कमी रे थोड़ा हों ध्यान बाय एमावा कना। नुआ कारण ते स्कूल रिया पढ़ाई चौपट चबा कना। शिकायत आंजम कते सुप्रिटेंडेंट दो स्कूले सेटेरना। ओंडे नेल किदा सनाम कमी अडी नपाय ते चला कना। पंडित रघुनाथ मुर्मू हों ईमानदारी और लगन ते कमी रे लगावा कना। स्कूल रिया सनाम व्यवस्था नेल कते सुप्रिटेंडेंट बुझेव किदा पंडित मुर्मू चितान रे लगावकन आरोप दो एड़े गिया। सुप्रिटेंडेंट दो गुरु गोमके बनाव अका छापा मशीन होय नेल किदा। मशीन रिया कार्य प्रणाली नेलते अडी खुशी ना। गुरु गोमके मेताव दिया नुआ मशीन बरीपदा प्रदर्शनी रे इदी।
है ना। शैक्षणिक और सांस्कृतिक उन्नति लगी साल 1964 रे आदिवासी सोशियो एंड कल्चर एसोसिएशन रिया स्थापना के दा नवा संगठन होते तगे ऑलचिकी लिपि रिया प्रचार प्रसार हुयो लगाओ ना। बाद रे नवा संगठन रिया शाखा विस्तार दो बंगाल और बिहार रहो हुई ना। बिहार बंगाल उड़ीसा सरकार अलावा उड़ीसा साहित्य अकादमी सावते आयमा संगठन गुरु गोमके को सम्मानित की दिया। रांची विश्वविद्यालय दो मानव डी लिट उपाधि ते गुरु गोमके सम्मानित की दिया। मयूरभंज आदिवासी महासभा दो गुरु गोमके रिया उपाधि ते को सम्मानित की दिया। गुरु गोमके रिया माने दो हुयो कना महान शिक्षक प्रोफेसर मार्टिन उराव आया किताब ए ट्राइब इन सर्च ऑफ द ग्रेट ट्रेडिशन रे ऑल चिकी लिपि रिया ए प्रशंसा वकदा। और गुरु गोमके दो संथालों का महान शिक्षक मैन कते वीडियो पे खुशी अखाए लाइक और शेयर पे नुंका के नवा नवा जानकारी बटाए लगी नवा चैनल सब्सक्राइब और बेल आइकन प्रेस करते ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट पे।